गड़ावत हवे बीचे अंगना। मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। बैगा मटकुड़नी कोड़ावत हवे ना ये दे, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। डीजे बजावत हवे मड़वा के तारी, देखे बर आवत हवे गाँव पारा बेदरी। डीजे बजावत हवे मड़वा के तारी, देखे बर आवत हवे गाँव पारा बेदरी। सिल में हरदी पिसावत हवे ना ये दे, हरदी लगावत हवे बीचे अंगना में, हरदी लगावत हवे बीचे अंगना। हरदी लगावत हवे बीचे अंगना में, हरदी लगावत हवे बीचे अंगना। शादी घरे मजा आवत हवे ना रे, ढोले नगारा संगे डेपला बाजना। शादी घरे मजा आवत हवे ना रे, ढोला नगाड़ा संगे डेपला बाजना। हरदी लगाई के नाचावत हवे ना ये दे, पाई के नाचावत हवे बीचे अंगना में, पाई के नाचावत हवे बीचे अंगना। पाई के नाचावत हवे बीचे अंगना में, पाई के नाचावत हवे बीचे अंगना। मड़वा के तारी चल नाच ले बोरे, अंगना मा गर्दा उड़ाए ले बोरे। मड़वा के तारी चल नाच ले बोरे, अंगना मधुरा उड़ाए ले बोरे। अपना सपना पूरा ले बोना ये दे, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। बैगा मटकुड़नी कोड़ावत हवे ना ये दे, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। हरदी लगावत हवे बीचे अंगना में, हरदी लगावत हवे बीचे अंगना। पाई के नाचावत हवे बीचे अंगना में, पाई के नाचावत हवे बीचे अंगना। मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना में, मड़वा गड़ावत हवे बीचे अंगना। दिवांगन रिकॉर्डिंग स्टूडियो वाटरफनगर। मोबाइल नंबर 72 25 91 3108।